नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त बैरन सूबाई तइलीम वारे वज़ीरनि जी कॉन्फ्रेंस में कोरोना जी ॿी लहर के बावजूद तइलीमी इदारा खोले रखण जो फ़ैसिलो कयो वियो। तइलीम वारे वफ़ाक़ी वज़ीर शफ़क़त महमूद जी सदारत हेठि बैरन सूबाई वज़ीरनि वारे तइलीम कॉन्फ्रेंस जो अहम इजलास थियो, जंहिं में चइनी सूबनि ऐं आज़ाद कश्मीर गिलगित बल्तिस्तान के तइलीम वारे वज़ीरनि इख्तियारनि वीडियो लिंक के ज़रिए शिरकत कई है। तइलीमी कॉन्फ्रेंस में टिनी नुक़्तनि ते बदल एजेंडा कोरोना वायरस की सूरत हाल, सियारे के मौसम के मोकलन, तइलीमी साल अप्रैल का अगस्त मुंतकिल करने सलाह मशवरा कया विया। तइलीम के वज़ीर वारे कॉन्फ्रेंस में तइलीमी इदारा खोले रखण जो फैसलो कयो वियो। शिरकत कंदड़नि इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कयो त मौजूदा सूरत हाल में तइलीमी इदारनि खे बंद करण की ज़रूरत न आहे। तइलीमी साल अप्रैल के बजाय अगस्त का शुरू करण ते को भी हितमी फैसलो न थी सघियो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।